आपणे गोरमाटीर माई अब एक एक मनक्या नवे नवे सिनेमा काढरेच आपणे भाषार माई। तो काल हैदराबादेर माई गोरमाटी सिनेमा, ये सिनेमार काल प्रेस मीट हेती। तो ये प्रेस मीटेन घणे मनक्या अटेंड हेच। तो ये सिनेमा ये मीना माई 26 तारीखेर रिलीज करेच, 26 जनवरी दाड़। तम सेवेन ये गोरमाटी सिनेमान देखणो, देखतानी सपोर्ट करणो। इतनांग आपण गोर जीवन सिनेमान देखतानी ना कु सपोर्ट कीदे को। जूस ये भी जरा कांई को ये सिनेमार प्रोड्यूसर अन ये सिनेमार डायरेक्टर घणे कतो घणे वेला कर मेले अन खेत खेतारी वेसतानी भी इदे सिनेमान काढ मेले छ। जे सारू तम सेवेन गोरमाटी सिनेमान देखतानी ना हिट करणो कन केतानी ना 7 टीवी गोर बंजारा सामेती मार रिक्वेस्ट छ। तो कोरी कार्यार भाषार माई घणे सिनेमा आवू करच, तो ये सिनेमा देखू कराचा, देखतानी उंदेन केन केन को सपोर्ट करू कराचा, पण इन आपणेर भाषार माई छ। तो ये सिनेमार माई किसानेर बारे मा घणो आचो छ। किसान करन कतो एक खेत खेतारी पचावाळो मनक्या, एक रैतु, तो रैतुर बारे माई भी आचो छ। तो तम सेवेन सिनेमान देखणो कन केतानी ना मार रिक्वेस्ट छ।